नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. आता पळोवया आयच्यो मुखेल खबरो. वॉशिंग्टनातल्या व्हाईट हाऊसात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हांची जाली भेट. द्विपक्षीय आणि धोरणात्मक सहकार्याचेर जाली चर्चा. भारतीय नागरिकांक हेर देशात बेकायदेशीरपणान रावपाक कांयच अधिकार ना. डोनाल्ड ट्रम्प हांचे सयत घेतिल्ल्या जोड पत्रकार परिशदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी केले स्पष्ट. संचालन आणि संगणकीय तंत्रगिन्यान या विशयावयल्या 7व्या आंतरराष्ट्रीय परिशदेचे गोंयांत आयोजन. संवसारभरातल्या तज्ञांनी घेतलो वांटो. हॉस्पिटॅलिटी, ट्युरिझम आणि कॉमर्स 2025 या विशयावयल्या आंतरराष्ट्रीय परिशदेचे जाले उक्तावण. वेगवेगळी चर्चासत्रां आणि परिसंवादात मानेस्तांनी लायली हजेरी. आणि देहरादूनात आयोजित केल्ल्या 38व्या राष्ट्रीय खेळा सर्तीचो जालो समारोप. मुखेल सोयरे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि खेळगड्यांची केली तोखणाय. आता खबरो विस्तारात. अमेरिकेत वॉशिंग्टन डीसी हांगाच्या व्हाईट हाऊस संकुलात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हांची भेट जाली. हे वेळार दोनूय फुडाऱ्यां मदीं वेगवेगळ्या मुद्द्यांचेर द्विपक्षीय आणि धोरणात्मक सहकार्याचेर चर्चा जाली. हे वेळार ट्रम्प आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांकां अवर जर्नी टुगेदर हे पुस्तक भेट दिले. हे वेळार दोनूय फुडाऱ्यांनी एकमेकांक वेंग मारून येवकार दिलो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आपल्या पयलींच्या अमेरिका भोंवडेच्यो यादी काढल्यो. राष्ट्रपति ट्रम्प की जब भी बात आती है तब मेक अमेरिका ग्रेट अगेन हर किसी को याद आता है, हर किसी को उससे प्रेरणा मिलती है। वैसे ही भारत में विकसित भारत 2047 जब भारत की आजादी के 100 साल होंगे तब तक भारत को विकसित बनाने के संकल्प के साथ 140 करोड़ देशवासियों का संकल्प, उसको आज नई गति मिल रही है, नई ऊर्जा मिल रही है। अमेरिका विश्व का सबसे पुराना लोकतंत्र, भारत विशाल लोकतंत्र, और इसलिए हम दोनों का मिलने का मतलब 1+1 2 नहीं, 1 और 1 11 होता है। और ये 11 की शक्ति, वो ताकत विश्व के कल्याण के भी काम आएगी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हांच्या द्विपक्षीय चर्चे उपरांत दोनूय फुडाऱ्यांनी जोड पत्रकार परिशद घेवन चर्चेत जाल्ल्या मुद्द्यांची म्हायती दिली. मानवी तस्करेक आळाबंद घालपा खातीर भारताची भूमिका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी ह्या वेळार अधोरेखित केली. जे भारतीय नागरिक हेर देशांमदीं बेकायदेशीरपणान रावतात तांकां त्या देशात रावपाचो कायदेशीर अधिकार ना अशें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी स्पष्टपणान सांगले. जहां तक भारत और अमेरिका का सवाल है, हमने हमेशा कहा है कि जो वेरीफाइड होगा, कि जो सच्चे अर्थ में भारत का ही नागरिक होगा, वो अगर अमेरिका में गैर कानूनी तरीके से रहता है तो उसको वापस लेने के लिए भारत तैयार है। ये ह्यूमन ट्रैफिकिंग में जुड़े हुए पूरे इकोसिस्टम पर हमने वार करना चाहिए। और अमेरिका और भारत मिलकर के हमारी कोशिश है, और हमारी कोशिश रहनी चाहिए कि इस प्रकार की पूरी इकोसिस्टम को हमें जड़ मूल से नष्ट करना चाहिए, ताकि ह्यूमन ट्रैफिकिंग बंद हो और गरीब लोगों को जो अपनी धन दौलत बेच करके ऐसे बड़े बड़े सपने दिखा करके उनको अंधेरे में रख करके ले जाया जाए, उनके साथ भी अन्याय है। और इसलिए हमारी बड़ी लड़ाई उस पूरे इकोसिस्टम के खिलाफ है। और मुझे विश्वास है कि राष्ट्रपति ट्रम्प भी इस इकोसिस्टम को खत्म करने में भारत का पूरा सहयोग करेंगे। भारत आणि अमेरिके मजगती 2030 वर्सा मेरेन वेपार 2 पटीन वाडोवपाचो निर्णय दोनूय देशांनी घेतिल्ल्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सांगले. जाल्यार मोदी हे आपल्या परस खूब बऱ्यो वाटाघाटी करू शकता अशें सांगून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हांणी प्रधानमंत्र्यांची तोखणाय केली. भारत आणि अमेरिका मजगती लष्करी सामुग्री, तेल आणि वायू वेपार, अणु ऊर्जा यासारख्या व्यवसायात गुंतवणूक वाडयतले
असे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हांणी ह्या वेळार सांगले. together like never before to confront the threat of radical Islamic terrorism, a threat all over the world actually. Today I'm pleased to announce that my administration has approved the extradition of one of the plotters and one of the very evil people of the world, and having to do with the horrific 2008 Mumbai terrorist attack, to face justice in India. So he's going to be going back to India to face justice. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अमेरिका भेट महत्वपूर्ण आणि फळादीक थारल्या असे विदेश मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री हांणी सांगले. नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत त्यांनी मोदी यांच्या भोंवडेविशीं खबराकारांक माहिती दिली. ट्रम्प हे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाचेर परतून विराजमान जाल्या उपरांत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ही पहिलीच भेट दोनूय देशांमधले संबंध अधिक घटमूट करतले असो विश्वास सचिव विक्रम मिस्री हांणी उक्तायलो. Announced plans to negotiate the first tranche of a mutually beneficial multi-sector bilateral trade agreement by the fall of 2025 towards advancing this process and this issue. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांणी आयज कर्नाटकात कावेरी हांगाच्या आर्ट ऑफ लिव्हिंग इंटरनॅशनल सेंटरात 10व्या आंतरराष्ट्रीय संमेलनात वांटो घेतलो. हे वेळार तांणी उपस्थितांक मार्गदर्शन केले. The theme of this conference, Just Be, encourages people to pause, reflect and look deep within. Within us is a treasure of virtues, talents and immense strength. It is for us to find it and use it for our own benefit as well as for the benefit of humankind. Sri Sri Ravi Shankarji and the Art of Living Center have inspired and helped people around the world to search within and find inner peace through meditation and humanitarian service. We are the age of technological disruption. The advances in technology have given us a better quality of life in some ways. In such a competitive world, we must ensure that our human values remain intact. संसदेत काल वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयका खातीर गठीत केल्ल्या जोड संसदीय समितीचो नियाळ सादर जालो. त्या नियाळाचेर आदले केंद्रीय मंत्री आणि भाजपा खासदार राजीव प्रताप रूडी हांणी आपली प्रतिक्रिया उक्तायली. भारत के गृह मंत्री अमित शाह ने वक्फ के मामले में तुरंत, जैसे विपक्ष ने कहा, उन्होंने कहा इसको सम्मिलित कर लीजिए सदन की प्रक्रिया के तहत, और स्पीकर साहब ने उस विषय को, डिसेंट नोट को भी सम्मिलित कर दिया. लोकतंत्र की ताकत, गृह मंत्री का ये कदम अपने आप में अनोखा है. उसके बाद भी विपक्ष ने कहा कि हम वॉकआउट करते हैं. दुर्भाग्यपूर्ण स्थिति में आज विपक्ष है और मेरा ऐसा मानना है. आज जो रिपोर्ट प्रतिवेदित हुआ है और विपक्ष ने कहा हमारी बात नहीं सुनी गई, गृह मंत्री ने कहा उनको जोड़ लिया जाए, इससे बड़ा लोकतंत्र की और क्या ताकत हो सकती. भगवान बुद्धांची शिकवण संवसाराक शांततायेन जगपा खातीर आणि उदरगतीच्या युगाच्या निर्मिती खातीर मार्गदर्शक आसा अशें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी म्हळां. थायलंडात आयोजित संवाद या चौथ्या संवसारीक हिंदू बुद्धिस्ट उपक्रम कार्यावळीत आभासी प्रणालीच्या माध्यमांतल्यान संदेश दितना ते उलयताले. संघर्ष टाळप आणि पर्यावरणाचो समतोल राखप हो ह्या कार्यावळीचो मुखेल हेत आसा. थायलंडची संस्कृती, इतिहास आणि दायज समृद्ध आसा. आशियातले तात्विक आणि आध्यात्मिक परंपरांची एक सुंदर देख आसा अशें प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात नमूद केले. मणिपुरात राष्ट्रपती राजवट लागू जाल्या. केंद्रीय घर मंत्रालयान ह्या विशींची अधिसुचोवणी जारी केल्या. मणिपुराचे मुखेलमंत्री एन वीरेन सिंग हांणी कांय दिसां पयलीं मुखेलमंत्री पदाचो राजिनामो दिल्लो. मे 2023 सावन मणिपुरात मैतेई आणि कुकी ह्या समुदायामदीं सुरू आशिल्ल्या वांशिक हिंसाचाराच्या फाटभुंयेर मणिपुरात तणावाचें वातावरण आसा. ह्या परिस्थितीचो नियाळ राज्यपालांनी राष्ट्रपतींकडेन धाडल्या उपरांत राष्ट्रपती राजवटीची अधिसुचोवणी जारी जाल्या. आणि आता खबरापत्रात घेऊया एक लहानसो विसव. बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, OTT पर है किसकी धूम, थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर. DD मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर.
अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः 6 बजे डीडी नेशनल पर। 20वा उपराणी उपकार गोवा हे राज्य संवसारात पर्यटना खातीर फामाद आसा। अनुच्या केंद्रीय अदमास पत्रकात पर्यटनाच्या उदरगती खातीर जायत्यो सुविधा केंद्र सरकारान दिल्यात, ताचो लाव गोयच्या पर्यटन उद्देगाक मेळटलो असो विश्वास केंद्रीय उद्देग आणि वाणिज्य राज्यमंत्री जितेंद्र प्रसाद हांणी उक्तायला। काल भाजपा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत तांणी केंद्रीय अदमास पत्रकाचो गोंयाक जावपी लाव ह्या मुद्द्याचेर नियाळ घेतलो। ई विजा सुविधेचो लाव गोंयासारख्या पर्यटनाचेर आधारीत अर्थव्यवस्था आशिल्ल्या राज्यांक मेळटलो अशें सांगून क्रूज व्यवसाय वाडीक लावपा खातीर केंद्र सरकार मजत करतले अशें मंत्री प्रसाद हांणी म्हळें। ह्या पत्रकार परिषदेक केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नायक आनी भाजपा प्रदेशाध्यक्ष दामू नायक हेवूय हाजीर आशिल्ले। नॅशनल फॉरेन्सिक सायन्सेस युनिव्हर्सिटी गोवा कॅम्पस आनी अमेरिकेंतल्या फ्लोरिडा मियामीच्या FIUच्या जोडपालवान आयोजित केल्ल्या संचालन आणि संगणकीय तंत्रज्ञानाचेर 7व्या आंतरराष्ट्रीय परिशदेचे उक्तावण झाले। 14 आणि 15 फेब्रुवारी अशे 2 दीस ही परिशद चलतली। सायबर सुरक्षा, डिजिटल फॉरेन्सिक आणि AI ह्या मळार जावपी उदरगतीचेर ह्या परिशदेत भर दितात। उक्तावण सुवाळ्यात नॅशनल फॉरेन्सिक सायन्सेस युनिव्हर्सिटी गोवा विभागाचे संचालक डॉ. नवीन कुमार चौधरी, बिट्स पिलानी गोयच्यो संचालिका डॉ. सुमन कुंडू, सहाय्यक प्राध्यापक डॉ. लोकेश चौहान, वरिष्ठ सहाय्यक प्राध्यापक डॉ. जगदीशचंद बंसल हाजीर आशिल्ले। डॉ. नवीन कुमार चौधरी हांणी परिशदेविशीं माहिती दिली। इस कॉन्फ्रेंस को आयोजन करने का मुख्य उद्देश्य है कि जो अव्वल दर्जे का रिसर्च वर्क हो रहा है इमर्जिंग टेक्नोलॉजीज में, उस अव्वल दर्जे के रिसर्च वर्क को प्लेटफॉर्म प्रोवाइड करना, जो ये काम किया जा रहा है ये ज़्यादा से ज़्यादा विद्यार्थीगण को, स्कॉलर्स को, एकेडमिशियंस को, प्रोफेशनल्स को एक कंपेंडियम के रूप में इसको अवेलेबल कराया जाए। मैं ये भी बताना चाहूँगा कि इस कॉन्फ्रेंस की जो प्रोसीडिंग है वो स्कोपस इंडेक्स्ड होगी। तंत्रगिन्यान आयज समाजातल्या प्रत्येक घटका खातीर महत्वाचें जाला। प्रत्येकान ह्या गिन्यानाचो फायदो करून घेवचो अशें आवाहन बिट्स पिलानी गोयच्यो संचालिका डॉ. सुमन कुंडू हांणी केलें। Cyber security, and nowadays it should start from schools, right? So we should have modules which capsules Professor Chaudhary has already talked about, where we train, we create awareness among the general public, among the common public, as well as in schools. It should start from schools, and NFSU in Goa can take up a role in doing this. चित्रफीत प्रकरणात वादग्रस्त थारिल्लो दुबावीत सुलेमान सिद्दीकी हाचे आड उत्तर गोंय पुलीस अधीक्षक निवेदन करतले अशी माहिती पुलीस महासंचालक आलोक कुमार हांणी दिली। खबरापत्रांनी प्रसिद्ध जाल्ल्या खबरां संदर्भात विचारिल्ल्या प्रस्नाक ते जाप दिताले। एसपी नॉर्थ सुलेमान सिद्दीकी के मैटर में अभी प्रेस नोट जारी कर उन्होंने तो एक हमें क्या कहते हैं वो दिया है, बेसिकली जिसको कहते हैं आपका रिक्वेस्ट लेटर है वो दिया, तो वो तो ऐसे उसी सिलसिले में आए थे। पर उन्होंने डेलीगेशन के तौर पे मिलके एक उन्होंने बेसिकली एक रिक्वेस्ट लेटर दिया है, तो वो ठीक है, वो डेलीगेशन का बल्कि एसपी नॉर्थ इसके बारे में एक प्रेस नोट बहुत जल्दी आप लोगों को देगा। उत्तर गोयच्या दर्यादेगेर लागीं 109 शेक भाड्यान दिल्यात अशी माहिती पर्यटन खात्याच्या पळोवणी उपरांत उक्ताडार आयल्या। हातूंत 38 शेक मालकांक नोटीशी धाडल्यात अशें पर्यटन मंत्री रोहन खंवटे हांणी सांगलें। शेक धोरणांत भाड्यान शेक दिवपाक मनाय आसा, मात हो नेम शेक धन्यांनी पाळूंक ना। गोंयांत येवपी देशी पर्यटकांची संख्या परदेशी पर्यटकां परस चड आसा, ताका लागून गोंयांत येवपी चार्टर विमानांची संख्या वाडोवपाचेर पर्यटन खात्याचो भर ना अशेंय मंत्री खंवटे हांणी सांगलें। हॉस्पिटॅलिटी, ट्युरिझम आणि कॉमर्स 2025 या विशयावेली एक आंतरराष्ट्रीय परिषद VM साळगांवकर हॉस्पिटॅलिटी एज्युकेशन संस्थेन आयोजित केली। या कार्यावळीत वेगवेगळ्या विशयावेल्या परिसंवाद आणि चर्चासत्रांत मानेस्तांनी वांटो घेतलो। हॉस्पिटॅलिटी, ट्युरिझम आणि कॉमर्स ह्या मळावेल्या नवनिर्माण, शाश्वतता आणि संवसारीक देवाणघेवाण विशीं हे परिशदेत चर्चा जाली। VM साळगांवकर हॉस्पिटॅलिटी एज्युकेशन संस्थेचे संचालक प्राध्यापक इरफान मिर्झा,
गोय पर्यटन उदरगत महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक कुलदीप आरोलकर आणि हेर मानेस्त हे वेळार हाजीर आशिल्ले. प्राध्यापक इरफान मिर्झा हांचे हे वेळार उलोवप जाले. Travel here in India, 80% of the travel is from the domestic tourism. Out of this 80%, 60% centered around religious tourism. In Goa, we saw 4.67 lakh foreign tourists, a slightly increase from the 4.52 lakhs in 2023. Despite being a small state, Goa has 8,000 registered hotels. Goa is renowned for its vibrant culture, warm hospitality, and thriving tourism industry. It boasts गोय पर्यटन उदरगत महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक कुलदीप आरोलकर हांणी ह्या कार्यावळीत मार्गदर्शन केले. Goa has long been a beacon of hospitality, tourism and global commerce. As we navigate a future shaped by rapid digitization, environmental responsibility and international partnerships, the theme of this conference, which is Sustainable Future, integrating innovation, technology and global collaborations in hospitality, tourism and commerce, resonates deeply with our collective vision for a more responsible, innovative and globally connected tourism industry. Tourism in Goa is more than just an industry. It's about people, experiences and stories. As students pursuing careers in hospitality, you are in a field that has the power to transform economies, uplift communities and showcase culture to the world. इंटरनेट सेवे खातीर वायरी जोडपी केबल ऑपरेटरांक 15 दिसांची मुजत दिल्या अशें वीज खात्याचे कार्यकारी अभियंता काशीनाथ शेट्ये हांणी सांगले. जे केबल ऑपरेटर आपूण जावन केबल काडचे नात तांचे आड दंडात्मक कारवाय करतले अशें लेगीत तांणी सांगले. सगळ्यांक आतां ऑर्डरी काडल्या, फायन दिल्या आनी पेनल्टी आमी 15 दिसाची शोको सेपरेट काडल्या. पेनल्टी ते काडना जाल्यार आमी आतां ते काडना जाल्यार आमी काडून घेतल्या. आणि फर्दर वॉट वी हॅव टोल्ड दॅट एप्लिकेशन डिसमीस करतना आमी JEE आनी आमचे ईकूय घातला. तांणी जर काडना जाल्यार इट वील बी 300 रुपीज पर डे इम्पोज्ड ऑन देम ऑल्सो फॉर नॉट JEE, AE and E who is in charge of that jurisdiction. थोड्यांनी कितें केलां 100 किलोमिटर म्हणून मारला, पूण 100 किलोमिटर मारतना ताणें ब्रांचीस आपल्यो दिवंक ना आमकां. ब्रांचीस म्हणजे भितर वता ते 500 मिटर्स आनी कितें ते आमी सगळें कॅल्क्युलेट करून एज पर आवर असेसमेंट आमी तांकां हें दिलां. आणि ते ऑल स्ट्रिंगिंग इज इलिगल टुडे. देर इज नो NOC, नो परमिशन फ्रॉम एनीवन. अनेक दीस फारीक करून 5 वर्सां तुमकां सांगलें न्ही. रफली देर आर अराउंड 2 lakh कनेक्शन इन गोवा. LCOs आसा, MCOs आनी ते सगळे मेळार अराउंड 55-60 15 दीस शोको दिले. तांणी काडप नाल्यार 15 दिसां उपरांत. आतां तशें हांव केन्नाय काडूं शकता, तांचे कडेन परमिशनच ना. 90 days तांणी काडूंक जाय ते पयलींच. पूण म्हाका हांव फाल्यांच्यानी काड, ताणें काडना जाल्यार मागीर हांव काडटलो आनी तांचे कडल्यान ते बाकीचे आनी पयशे वसूल करतलो. एका पोला प्रॉम्प्टली 300-800. श्री श्री जगद्गुरु शंकराचार्य महासंस्थानम दक्षिणान्माय श्री शारदा पीठम शृंगेरी कर्नाटका हांणी आयोजित केल्ल्या भगवद्गीता पाठांतर परीक्षेत पोंबुर्पा गोयच्या वंदना संतोष वळवयकार हिणे पयली सुवात मेळयली. ही संस्था दर आयतारा भगवद्गीता पाठांतर परीक्षा आयोजित करता. या परीक्षेत पयली सुवात मेळयतल्यांक 21,000, दुसरे सुवातेक 18,000 आणि तिसरे सुवातेक 15,000 रुपया अशी इनामां दितात. सगळ्या 18 अध्यायातले पुराय 700 श्लोक तोंडपाठ केलेलेच या परीक्षे खातीर पात्र थारतात. वंदना हिणी या पाठांतर परीक्षेत बरी कामगिरी करून यश मेळयल्ले खातीर तांकां जायत्या लोकांनी परबी भेटयल्या. आणि आता कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. आणि आता खबरापत्रात घेऊया एक विसव. ये है योग यात्रा, ये संयोग यात्रा, ये है योग यात्रा.
योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती। देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे, सिर्फ डीडी नेशनल पर। देश का पहला चैनल, देश का अपना चैनल। हम ला रहे हैं श्री अन्न की रेसिपीज, स्वादिष्ट, चटपटी और हेल्दी। हजारों सालों का विजडम आज के स्टाइल में। देखिए फ्लेवर्स ऑफ श्री अन्न ओनली ऑन दूरदर्शन। ईट राइट इंडिया। फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग, हर रविवार रात 10:30 बजे, पुनः प्रसारण सोमवार सुबह 11:30 बजे, सिर्फ डीडी नॅशनल पर। 20वा उपराणी उकार प्रयागराजात सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याक उफाट प्रतिसाद मेळटा। आता मेरेन सुमार 50 कोटी परस चड भाविकांनी पवित्र त्रिवेणी संगमात न्हाण करपाचो आनंद घेतलो। प्रसार भारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सहगल हांणी लेगीत आयज प्रयागराजात वचून पवित्र तीर्थात डुबकी घेतली आणि महाकुंभा निमतान सुरू केल्ल्या प्रसार माध्यमाच्या केंद्राक भेट दिवन पळोवणी लेगीत केली। गोमंत विभूषण पुरस्कार फावो जाल्ले गोमंतकीय फामाद गायक पंडित प्रभाकर कारेकर संवसाराक अंतरले। कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हांणी पणजे कला आणि संस्कृती संचालनालयात आयोजित शोकसभेत तांकां आर्गां ओंपली। हे वेळार कला आणि संस्कृती संचालक सगुण वेळीप, उपसंचालक मिलिंद मळे आणि हेर मानेस्तांनी सर्गेस्त पंडित प्रभाकर कारेकर हांकां आर्गां ओंपली। नात्याच्या नात्याबरोबर सुरांची नाते, अर्थात कित्येकशे शिष्यगण पंडित प्रभाकर कारेकर बुवान या गोंयानुसनी महाराष्ट्रांतली संपूर्ण देशभरान आज घडयलेले आसा। गोविंद नांदेडकर यांनी संगीतातले व्यक्तिमत्व तुमच्या मुखार मांडले, पण म्हजो आदरणीय पंडित प्रभाकर कारेकर हांच्याकडे रवींद्र भवनाक एक मैफिल आशिल्ली आणि त्या मैफिलीक प्रत्यक्षात उपस्थित आशिल्लो, ताजो सन्मान घडून हाडिल्लो आशिल्लो, पण एक माणुसकीचे व्यक्तिमत्व, जाणे दिलखुलास व्यक्तिमत्व, तांचे गुरुवर्य सुरेश हळवणकर मुर्का, पंडित जितेंद्र अभिषेकी, CR व्यास अशा कित्येकशा दिग्गजांचे मार्गदर्शन घेऊन हो गोंयचो आवाज संपूर्ण जगान भितर पावलो। प्रयागराजात सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्या खातीर गोंयांतल्यान दुसरी रेल्वे गाडी काल सांजे उसरा करमळी रेल्वे स्थानकावेल्यान प्रयागराजात वचपाक भायर सरली। जिल्हा पंचायत वांगडी गिरीश उसकयकार हांच्या फुडारपणाखाला उत्तर गोंयांतले भाविक तातूंत व्हडा उमेदीन वांटेकार जाल्यात। महाकुंभाक वचचे पयलीं कांय भाविकांनी रेल्वे स्थानकाचेर भजन गावन आराधना लेगीत केली। परीक्षा पे चर्चा या कार्यावळीच्या भागात पोषण तज्ञ ऋतुजा दिवेकर, फूड फार्मर रेवंत हिमसिंका आणि पोषण तज्ञ सोनाली सबरवाल हांणी वांटो घेतलो। तांणी विद्यार्थ्यांक आहाराचे महत्व स्पष्ट करून सांगले। परीक्षेच्या काळात शरीरात अधिक ऊर्जा आणि एकाग्रतेची गरज असता, तेच वांगडा मानसिक शांतताये खातीर संतुलित आहार आणि निरोगी जीवनशैली पाळप महत्वाचे असता, अशें ऋतुजा दिवेकर हांणी सांगले। विद्यार्थ्यांनी भायले खाण टाळून घरच्या जेवणाक प्राधान्य दिवंक जाय अशें लेगीत तांणी म्हळें। विद्यार्थ्यांनी कॉफी पिवपा परस ग्रीन टी वा बीटाचे सरबत पिवचे, साखरेच्या जाग्यार डार्क चॉकलेट खावचे असो सल्लो सोनाली सबरवाल हांणी दिलो। कुछ खाने ऐसे हैं जो कि नेचुरल तो है ही, पर डी स्ट्रेसर्स भी है। तो सबसे पहला जो है वो है हम लोग जिसको सिंगदाना या मूंगफली कहते हैं, तो सिंगदाने से स्ट्रेस कम होता है, एनर्जी ड्रिंक्स से स्ट्रेस बढ़ता है। दूसरा है केला, केला हर किसी को खाना चाहिए। और तीसरी चीज चावल, जिस तरीके से भी आप चावल खाना चाहते हो वो खाइए, लेकिन ये तीनों चीजें आपके डाइट में होनी चाहिए।
अगर आप ज्यादा कॉफी पी रहे हैं तो उसको एकदम नहीं काटना है, उसके बदले आप ग्रीन टी ऐड कीजिए, क्योंकि थोड़ी सी कैफीन रहती है ग्रीन टी में, नहीं तो आपको हेडेक्स होंगे। और अगर आपको बहुत अच्छा रिलैक्स होना है तो फिर बीटरूट जूस पीजिए, ओके, बिकॉज दिस इज अ वेरी गुड सब्स्टिट्यूशन टू रिलैक्स यू ड्यूरिंग योर एग्जामिनेशन। ऑफ कोर्स एवरीबॉडी इज हैविंग दिस। ओह यस। अभी यही चीज अगर आप मम्मी को बोले इससे बनाए स्वीट पोटैटो से, तो स्वीट पोटैटो के चिप्स बनाए घर पे। संवसारभरातले तंत्रगिन्यान आणि ते खातीर गरज ते मनीसबळ तशेंच संद उपलब्ध जावची हे खातीर महाराष्ट्र सरकाराच्या वतीन मुंबईत 10 एकर वाठारात संवसारीक पावण्यावेली मनोरंजन शैक्षणिक संस्था उबारपाची घोषणा महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार हांणी केली। पुणे फिल्म फाउंडेशन, महाराष्ट्र सांस्कृतिक विभाग आणि दादासाहेब फाळके चित्रनगरी हांच्या जोडपालवान आयोजित 23व्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे उक्तावण मंत्री आशिष शेलार हांच्या हस्तुकी जाले। त्या वेळार ते उलयताले। चित्रपट मळावेल्या योगदाना खातीर नामनेची अभिनेत्री शोभा खोटे हांकां पीफ डिस्टिंग्विश पुरस्कार तशेंच गायिका कविता कृष्णमूर्ती हांकां संगीतांतल्या योगदाना खातीर एस डी बर्मन पुरस्कारान तांचो भोवमान केलो। उत्तराखंडातल्या देहरादूनात सुरू आशिल्ल्या 38व्या राष्ट्रीय खेळा सर्तीचो समारोप आयज जालो। ह्या कार्यावळीत केंद्रीय घरमंत्री अमित शाह मुखेल सोयरे म्हूण हाजीर आशिल्ले। देवभूमी आशिल्ल्या उत्तराखंडाक आता खेळभूमी म्हूण नामना मेळ्ळ्या, हे खातीर मंत्री अमित शाह हांणी आपल्या उलोवपांत खेळगड्यांची तोखणाय केली। केंद्रीय खेळा मंत्री मनसुख मांडविया, मुखेलमंत्री पुष्कर सिंग धामी, भारतीय ऑलिंपिक संघाचे अध्यक्षा पी.टी. उषा हांचे सयत हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। ह्या कार्यावळीत जैतिवंत खेळगड्यांचे स्मरणीय खीण जाणून घेवपा खातीर एक खासा स्क्रीन प्ले कार्यावळ सादर जाली। ह्या कार्यावळीत पुराय सर्तीचे महत्वाचे खीण पळोवपाची संद उपस्थितांक मेळ्ळी। स्थान पर से देश के खेलों के नक्शे पर हमारी देवभूमि को 7वें स्थान पर लाने का पुरुषार्थ किया। और ये विजेता खिलाड़ी जो इतने सारे मेडल पहली बार उत्तराखंड में जीत कर आए हैं, इन्होंने देवभूमि को खेल भूमि बनाया है। बायला क्रिकेट प्रीमियर लीगाच्या 3ऱ्या पर्वाक आयच्यान वडोदरात सुरवात जाता। गेल्या फावट जैतिवंत जाल्ली रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात जायंट्स ह्या पंगडा मदीं सलामीचो खेळ सांजे 7:30 वरांचेर सुरू जातलो। 5 पंगडा मदीं जावपी ही सर्त 15 मार्च मेरेन चलतली आणि निमाणो सामनो मुंबईतल्या ब्रेबॉर्न मैदानाचेर जातलो। आता पळोवया आयचे तापमान। पणजी वेधशाळेन कळीत केला ते प्रमाण आयचे चडांत चड तापमान 34.2 सेल्सियस आणि उण्यांत उणें तापमान 21.8 सेल्सियस इतलें नोंद जाला। आणि आता खबरो सोंपोवच्या आदीं परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो। वॉशिंग्टनातल्या व्हाईट हाऊसात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हांची जाली भेट। द्विपक्षीय आणि धोरणात्मक सहकार्याचेर जाली चर्चा। भारतीय नागरिकांक हेर देशात बेकायदेशीरपणान रावपाक कांयच अधिकार ना, डोनाल्ड ट्रम्प हांचे सयत घेतिल्ल्या जोड पत्रकार परिशदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी केलें स्पश्ट। संचारण आणि संगणकीय तंत्रज्ञान या विशयावेल्या 7व्या आंतरराष्ट्रीय परिशदेचे गोंयांत आयोजन, संवसारभरातल्या तज्ञांनी घेतलो वांटो। हॉस्पिटॅलिटी, ट्युरिझम आणि कॉमर्स 2025 या विशयावेल्या आंतरराष्ट्रीय परिशदेचे जाले उक्तावण। वेगवेगळी चर्चासत्रां आणि परिसंवादात मानेस्तांनी लायली हाजेरी। आणि देहरादूनात आयोजित केल्ल्या 38व्या राष्ट्रीय खेळा सर्तीचो जालो समारोप। मुखेल सोयरे केंद्रीय घरमंत्री अमित शाह आणि खेळगड्यांची केली तोखणाय। पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळाचेरूय पळोवंक शकतात। ते आमच्या एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर पळोवंक शकतात। तशेंच DD चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश टीव्ही चॅनल क्रमांक 1228चेर पळोवंक शकतात। प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारतीन नवे OTT ॲप सुरू केला, जाचें नाव आसा वेव्ज। ह्या ॲपा वरवीं दूरदर्शनावेल्या फामाद कार्यावळींचो आनंद रसीक घेवंक शकतात। हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्ज ॲप मोबायलाचेर डावनलोड करचें
आणि दूरदर्शनाच्या नव्या पोन्या कार्यावळींचो आनंद घेवचो। आणि इतल्यान हे खबरापत्र हांगा सोंपता। परत मेळुया फाल्यां सांजे 4 वरांच्या खबरापत्रात। नमस्कार।